अच्छा तो ये बताई का गोयनका जी के ऋषभ पंत पर से भरोसा उठ गई बा? क्या बात कर रहे हैं? जोन बात हम कह रहल बानी एकदम ठीक कह रहल बानी। नमस्कार, हम ही रितेश, आप देखा तानी स्पोर्ट्स प्राइम इंडिया। लखनऊ के कैंप में सब कुछ ठीक नहीं चल रहा। हमके तो उम्मीद रहे कि जब केएल राहुल बैटिंग करे ही हैं तब गोयनका जी के कैमरा पर दिखावल जाई। बाकी पूरा दूसरा इनिंग में गोयनका जी कहीं दिखाई ना देले। अगर कहीं दिखाई देले हो खस और अगर हम गलत होखी तो कमेंट में जरूर बताएं। बाकी हम तो आखिरी बेर गोयनका जी के वो बेर देखनी जब ऋषभ पंत 0 पर आउट होकर चल गए। उस समय गोयनका जी के चेहरा पर एगो खिसियाइल मुस्कान रहे। अब सुन ले, पंत जी आमतौर पर 4 नंबर पर बैटिंग करे आवेलन, वो कल 6 नंबर पर बैटिंग करे आए और ये फैसला पक्का उनका ना रहे। काहे कि आखिरी ओवर्स में जब लखनऊ के डेविड मिलर और बडोनी रन ना बना पावत रहे तो ऋषभ पंत थोड़ा फ्रस्ट्रेटेड दिखाई देले। फिर वो कोच जाहिर खान से लंबा बातचीत करत दिखाई देले। अब अगर कप्तान कोच से पूछ रहल बा कि हमके काहे ना भेजल गई तो साफ बा ना कोच ना कप्तान, फैसला के हुआ और के रहल। फिर बताई ऐसा के बा जे फैसला ले सकता? यार हर बात खातिर मोदी जी थोड़ी ना जिम्मेदार बाने। मतलब हम नहीं कह रहल, बाकी आप ही बताई लखनऊ की टीम में ऐसा के बा जे ऋषभ पंत के ओकरा बैटिंग नंबर पे आवे से रोक सकेला? अगर वाकई में ही गोयनका जी के फैसला रहल तो पूरा उल्टा पड़ गई। काहे कि यही से रन ना बनल। अकाल राहुल हाफ सेंचुरी के बाद गोयनका जी के टीम के खिलाफ सेलिब्रेशन कईल भी जरूरी ना समझ ले। गजब बेइज्जती है। सबसे बड़ा बेइज्जती वो बड़ा भइल जब केएल राहुल दिल्ली के जीत दिला के बाहर जात रहले। गोयनका जी मिले अइले, बाकी राहुल बस हाथ मिला के सीधा निकल गए। गोयनका जी देखत रह गए, राहुल तो मुड़ के भी ना देखले। जैसे कहत होकस कि पहला फुर्सत में निकल। लखनऊ पहले बैटिंग कैलस, पावर प्ले ठीक ठाक चलल। मार्करम और मार्च 10 ओवर में 87 रन के ओपनिंग पार्टनरशिप कैले। बाकी जैसे ही जोड़ी टूटल लखनऊ की उम्मीद भी टूट गई। कोलस पुरन जेकरा पर लखनऊ बहुत भरोसा करता, उनका नाम सुपर जायंट्स रख देवे के चाहिए। 3 मैच में तीनों में बल्ला फेल। कल स्टार्क उनकरा के आउट कर देले। पुरन के स्टार्क 14 बॉल में 5 बार आउट कर चुकल बाड़े। पुरन के आउट भइला के बाद पंत के आवे के रहे, बाकी रुक गईले। हम सोचनी कि शायद पंत के हाथ में पट्टी बांधल बटे, चोट लागल हुई। बाकी पंत मैदान में एकदम फिट लागत रहले, मतलब अपना मर्जी से बाहर रहले। पुरन के बाद अब्दुल समद भी आउट हो गए। सोचनी कि अब पंत ही है, बाकी पंत बाउंड्री पर खड़ा रह गए। जिनका बाउंड्री मारे के चाहिए बडोनी और डेविड मिलर, वो लोग से बाउंड्री ना लागत रहे। आखिरी ओवर में बडोनी 3 गो चौका मारे ले, चौथा बॉल पे आउट हो जाले। पंत के पास 2 गो बॉल रहेला, पहला बॉल पे डॉट, दूसरा पे बोल्ड। बाकी पंत के भी गलती ना मानल जाए, काहे कि आखिरी 2 बॉल पर के का कर ली। जैसे ही पंत आउट भइले, कैमरा सीधा गोयनका जी पर गई। उनकर 27 करोड़ पानी में गई। छपाक वाला रिएक्शन रहल। दिल्ली के सामने टारगेट रहे 160 के। करुण नायर जल्दी आउट हो गए। बाकी दिल्ली वाला बुलेट ट्रेन की स्पीड से टारगेट की तरफ बढ़े लगले। अभिषेक पोरल बतैले कि दिल्ली काहे उनका के रिटेन कैले बा। केएल राहुल देखैले कि लखनऊ की उनकर जरूरत काहे रहे। दोनों हाफ सेंचुरी। पोरेल आउट भइले तो कप्तान अक्षर पटेल मैदान पर अइले और लंबा लंबा ठोकलन। बाकी रोम शांति ओम वाला अंत राहुल भैया ही कैले। हाफ सेंचुरी पूरा भइल। T20 में 5000 रन पूरा भइल और अगला बॉल पर मिड विकेट के ऊपर से स्टाइल में 6। मैच के बाद गोयनका जी मिले अइले, बाकी राहुल इतना तेज मिल के निकल गए कि गोयनका जी कुछ कहिए ना पौले। अगर वीडियो अभी तक ना देखले रहनी है तो जरूर देखी और अपन रिएक्शन जरूर दी। काहे कि खाना में मसाला चाहिए कि ना, बाकी जिंदगी में ऐसे मसाला तो बहुत बा। तो थोड़ी का सा मसाला कमेंट बॉक्स में भी छोड़ जाई। बताई का लागता ऋषभ पंत लखनऊ के टीम मैनेजमेंट में सब कुछ ठीक बा? करौआ भी मजा आयल जब राहुल गोयनका जी से बात ना कैले? सगरी बात कमेंट में बताई। धन्यवाद और चैनल के सब्सक्राइब जरूर करें।